संगवारी हो, हमन आहन खेत दवा छीते बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज की वीडियो सुबह सुबह स्टार्ट करत हों और देख सकते हो संगवारी हो, आज ना मैं यहाँ सिगड़ी में बनाए हों खाना और इतनी बार चूल्हा तोपाहे, काबर कि कल ना संगवारी हो हमर डहन बहुत पानी गिरिस, हमर गाँव डहन। आपके गाँव डहन कतना पानी गिरिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और घर में फिलहाल में पापा मन हे और माँ गाँव गे हे, आज हो सके तो आही भी। तो चलो संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करथन और वीडियो में जरूर लास्ट तक जरूर बने रहो और वीडियो अच्छा लगे लाइक कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो ब्लॉग में बने रहो, फिर मिलहूँ आप मन ला मैं। और बहुत दिन के बाद बना संगवारी हो वीडियो, कुछ टॉपिक नहीं रहे ना, का चीज़ में बनाओ, इसी टाइप से संगवारी हो आप मन कमेंट करे करो, तो वही हिसाब से वीडियो बनाहूँ मैं संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमन आहन खेत दवा छीते बर, दवा छीते के दिखे। और एती बर देखो, एदे छीतत हे दवा ओदे, ओहा पानी डोहारे बर आए हो, तो हमर खेत के चना संगवारी हो, देखो कैसे दिखत हे। पूरा ना चना मन एकदम मरत हे भी पूरा, पता नहीं काबर मरत हे ते, अच्छा से नहीं हे वे दे। तो वो देख छीतत हे। एकदम 5 मिनट में छीत डरथे, पानी नहीं लाए रहा अउ छिता जथे, एकदम चलथे ना स्प्रेयर ओखरे वजह से। हाँ। संगवारी हो, हमन ह दवा छीत के जाथन घर, नहीं, घर नहीं जान, अउ जाबो ना खेत, अउ जाबो दूसरा डहान अभी। और एक देखो, ले कुछ बोल ना, जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। चिल्लाता डबक भी रही किसी में। मुँह डाले आवाज नहीं निकलत हे लइका के। अउ ए मेड़े मेड़ जाबो, चलाओ, खेत में पानी चले ही। तभी हमन जात हन दूसरा डहान, ओखर बाद जाबो, का कथे घर। अभी एक ठो डोली अउ बचे छीते के, ओह अलग साइड हवे संगवारी हो। तभी जात हन, अउ ना बहुत दूर ले पानी ढारे लगथे, मुड़ी मुड़ी कला गे पानी बोहे बोहे, है ना? ले ना कुछ बोल ना, लगा डब्बा गे किथे। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। क्या बनाते हैं? संगवारी हो, हमन दवा छीत के आन ना, तनी गाड़ी ना धोए बैठे, गंदा हो गई, ठीक है। हमें धोती पिया पूरा दीवार लगा। वो मैडम ना देख ले, छत में देख देख के हंसत हे। बैठ के देख के दादा। धोवा के? ए, खुंदारी तेन मेला बने धो, खुंदारी तेन मेला। नहीं बोला था। अउ माँ ह न संगवारी हो, गाँव गे रिहिस तेन ह आइस हवे ओदे, हमर माता श्री ह 8 दिन के बाद। और हमर गाय अउ ना, चलो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बैठे हूँ। अभी चालू नहीं करे ना। काट रहे हो? कहाँ से कर लिखा? देख, काट रहे हो। हाय बोल, हाय बोल। अरे एकदम दूध रोटी खात संगवारी हो, ए, देखो, बंद करूंगा, बंद। तो संगवारी हो, मैं ना, मतलब, कभी में लिखा, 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 लिखा। सही देख ले। अरे, आओ। ना, काकर से मिला हूँ, नानचुन, नानचुन बहू। नानचुन बहू के लाडो। हाँ, अभी मिला हूँ, चलो मैं, हाँ, कैसे किथे लाडो से, नानचुन, नानचुन, नानचुन किथे हो। ना। तो संगवारी हो, हमर घर ना एक नया सदस्य आए हे, तो वही चलो चलो देखाथों संगवारी हो कोन हरे तेला। चला ना। तो चलो दिखाथों संगवारी हो। ए देखो, ए दे ना बाबू, ओ दे, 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 उठाथे, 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 उठाथे। आजू, आजू जमनी संगवारी हो, नानचुन, नानचुन धर, ए ले मोबाइल ऐसे धर। इतना सुंदर है मम्मा का ना, दू दू ठन हो गए। देख, देख तो, देख तो, देख तो। ये दे, दे, दे। ना? ओए ओ। ए दे। ये ऊपर यार। ऐसे बैठारहूँ ना, नीचे में बैठा। रख दे, अच्छा। काबर? मैं एखर संग खेलहूँ। ठीक है संगवारी हो। अबे हमर घर के सदस्य होगे, है ना, है ना बाबू? देख ये दे। ओ, एक ठन अउ, एखर जोड़ी होगे संगवारी हो, अउ एक ठन अउ देखाहूँ, बड़े जन बाढ़ गे हे बे। ओ, ओला 1 महीना होगे का रे, एक ठन ला? अउ एला नहीं, ये आज जन्मिस हो। सामान तो संगवारी हो, अब देखे ना, नानचुन छोटे वाले बछरू आजेच हो हे। ए दे ओखर मम्मी बैठे, आज झिलाए नहीं संगवारी हो, यही हो हे, मतलब, छोटे वाले नानचुन ला। और एक ठो और हे संगवारी हो, ए दे, एला तो अउ वीडियो में दिखा चुके हंव। ये बैठे एखर माँ चरे बर गे हवे ना, मगर मस्त भूरू भूरू हे सब बछरू, मगर बहुत सारा गाय बछरू होगे संगवारी हो। देखो ये दे, ये बड़े जन होगे ते हे, वो ना, ओकर मम्मी हे, तेला भितरा दे हवे। पानी पिया ना, दूहे बर आही तब निकालहूँ ना। तो संगवारी हो, चलो शाम होने वाला है लगभग। अब शाम के काम कर संगवारी हो, पानी वानी भरना है, बर्तन मांजना है। तो आज की वीडियो ला यहीं एंड करथन संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में। आज की वीडियो मतलब छोटे से संगवारी हो, अच्छा लगे लाइक शेयर कर दू, चैनल में नए हो तो मोर चैनल को सब्सक्राइब कर दू। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो इतने तक, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।